थर दे ना वो। बढ़िया दे भाई, बढ़िया दे। हाथ टूट जतिस ते थोर थोर देथस। ये ले भाई। अरे का दुख ला बताबे बेटा, हमर घर धान नहीं हे रे। तैं बोरा के मन ह काय वो? पैरा हे। ए भौजी, जल्दी चार झन के दे। एक, दो। इसी में मजा कर रहा है, देखिए। हाँ, देखिए, ऐसे ऐसे लोग, छुछुंदर लोग जो है, रास्ते में मिलते रहते हैं। हगरी गैंग। औकात के बाहर है, लेकिन लड़की क्यूट तो है, ये तो मानना पड़ेगा। हाँ, मानना तो पड़ेगा। Welcome to नए ब्लॉग में स्वागत है। तो गाइस, आज का ब्लॉग बहुत ही मज़ेदार होने वाला है। तो गाइस, आप लोग यह ब्लॉग एंड तक जरूर देखना और वीडियो में बने रहना। तो गाइस, आज का ब्लॉग है तो छेरछेरा मांगने के लिए जा रहे हैं। आप लोग को हैप्पी छेरछेरा। तो आप लोग को छेरछेरा का हार्दिक शुभकामनाएं। तो संगवारी हो, चलो आप लोग को हमारा गांव का छेरछेरा मांगते हैं। छेरा, मैं खूंद के आए हंव कुकुर लेड़ा। औकात के बाहर है, लेकिन लड़की क्यूट तो है, ये तो मानना पड़ेगा। हाँ, मानना तो पड़ेगा। एक बार और भाई। छेरछेरा, छेरछेरा। कइसे घर में कोनो नहीं खाबे? त चिल्लाबे ना तो कोनो आही बे। छेरछेरा। हगरी गैंग। मैं ह नइ चिल्लांव बे, मोर लाज लगथे। तुमन चिल्लावा। महूं नइ चिल्लांव भाई, महूं लाज लगथे। महूं लाज लगथे भाई, महूं नइ चिल्लांव। त साला हो कोन चिल्लाही तबे? तैं ह चिल्लाबे बे, कोन ह चिल्लाही? चुप बे, मैं नइ चिल्लांव। अबे तेखर ले एक काम करथन, सबे कोई एक साथ चिल्लाथन। हाँ, आइडिया तो ठीक कहिस हे। चला सब कोई एक साथ चिल्लाथन। छेरछेरा। कइसे का होगे बे, चिल्लावा ना रे। छेरछेरा। कइसे का होगे बे, चिल्लावा ना रे। मोर लाज लगथे भाई, मैं नइ चिल्लांव। त साला हो का देखे बर आए हो? चिल्लाव नहीं त। अबे मोर पास एक ठा जबरदस्त आइडिया हे। कइसे बे? ओती देख। छेरछेरा। माई कोठी के धान ला हे पेरा। छेरछेरा। मैं खूंद के आए हंव कुकुर लेड़ा। इसी में मजा कर रहा है, देखिए। हाँ, देखिए, ऐसे ऐसे लोग, छुछुंदर लोग जो है, रास्ते में मिलते रहते हैं। ये वाला मजा नहीं आ गया। लड़की देखो जी, ये वो झम नहीं दिखाते। छेरछेरा। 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 मरेगा। लाओ भाई, लाओ, लाओ, मजा लाओ, मजा लाओ, मजा लाओ। छेरछेरा। दे ना वो। हाथ टूट जतिस ते थोर थोर देथस। अरे का दुख ला बताबे बेटा, हमर घर धान नहीं हे रे। तैं बोरा के मन ह काय वो? पैरा हे। ले भौजी, जल्दी से चार झन के दे। एक, दो, तीन। फेर तुमन तो तीन झन हो का गुड्डू? ए, पांच झन बाहर में खड़े भौजी, कुकुर लेड़ा खूंद डरे हे ता। अई, त पांचों झन कुकुर लेड़ा खूंद डरे हे का? एक झन खूंदे रहिस हे भौजी, ताहले टूरा हे ना। बढ़िया देबे तो नहीं जी। रुको जरा, सबर करो। बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। सरदी मोला काबर आथे ना, नाक ले एदे रेमट बोहाथे ना। एदे रे, नाक ले रेमट चुचुआ गे। अरे फदामा, आगू आगू में आवत हस। आ दई, नाक के रेमट फेंका गे मोर। आ दई, छाती के वाले सागरे। सर दे ना वो। हाथ टूट जतिस ते थोर थोर देथस। अरे का दुख ला बताबे बेटा, हमर घर धान नहीं हे रे। तैं बोरा के मन ह काय वो? पैरा हे। माई कोठी के धान लाने हे। ओ दे, तो संगवारी मन घलक आगे छेरछेरा मांगे बर। दे काकी, छेरछेरा देबो। तही कोत आवन गुड्डू हो, तभे दूहूं। तैं कइसे अपन थोथना ल बिलई कस कर देस बे? अरे, आगे संगी छेरछेरा। अरे वाह भाई, इखर घर तो जबरदस्त हे। लगथे इहाँ बोरा बोरा धान दिही। अरे हाँ भाई, ओ दे बोरा मन घलक रखा हे, एक एक बोरा दिही तइसे लगत हे। त चलन तबे चिल्लावा, तभे तो जानही का देवइया हा। छेरछेरा। अब बोरा के धान ला जल्दी जल्दी देवा। आवा गुड्डू, वही मेर आवा। दे गुड्डू, तोर बोरी लिखो दे। बने एक एक पसर देना वो। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। औकात के बाहर है, लेकिन लड़की क्यूट तो है, ये तो मानना पड़ेगा। हाँ, मानना। ये देख सकते हैं, ये भाई साहब लोग जो है इसी में मजा कर रहे हैं। देखिए। दे गुड्डू, तोर बोरी लिखो दे। बने एक एक पसर देना वो। हाथ टूट गे तइसे थोर थोर देथस। अरे का दुख ला बताबे बेटा, हमर घर धान नइ हे रे। तै बोरा के मन ह काय वो? पैरा ए? अरे धान दा बेटा। डोकरी हो गे तभो कंजूस करे नइ छोड़ेच वो। अब कइसे करबे बेटा, आदत से मजबूर हंव रे। दे दाई। माई कोठी के धान ला हेरते हेरा। अरे ए घर। चिखला गली में गाथत भाई। छेरछेरा। भाई। छेरछेरा। घर के मन कहाँ चल दे हा? एको झन नइ दिखत हे। एक घर में कोई गली गली में छेरछेरा। गली गली में छेरछेरा। कौन सा गली है रे जी? संची गली में छेरछेरा। ये आई तेती बैठे हो तो खोजत कदम आगे ना जी। एक, दो, तीन। फेर तुमन तो तीन झन हो का गुड्डू? ये पांच झन बाहर में खड़े भौजी, कुकुर ले खुंडा रहता। छेरछेरा। आई, ता पांचों झन कुकुर ले खुंडा रहेगा। एक झन खुंडा रहिसे भौजी, ताहले टूरा हे ना, चार झन अउ छू दिसे। एक, दो, तीन। फेर तुमन तो तीन झन हो का गुड्डू? ये पांच झन बाहर में खड़े भौजी, कुकुर ले खुंडा रहता। आई, ता पांचों झन कुकुर ले खुंडा रहेगा। एक झन खुंडा रहिसे भौजी, ताहले टूरा हे ना, चार झन अउ छू दिसे। एक, दो, तीन। फेर तुमन तो तीन झन हो का गुड्डू? ये पांच झन बाहर में खड़े भौजी, कुकुर ले खुंडा रहता। आई, ता पांचों झन कुकुर ले खुंडा रहेगा। संगवारी हो, आप लोग को यह वीडियो पसंद नहीं आया होगा तो सॉरी यार, ऐसे अलवा जलवा बनाते हैं यार, हम भी क्या करेंगे यार। ब्लॉग को यहीं पर एंड करते हैं, फिर मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। तो।